नमस्कार सगळ्यांके. म्हजें नांव अर्चना कामत हेगडेकर आनी हांव मुंबय दोकोनू. आनी हांग देवालेदूर पद भजन म्हणजे एक व्हड भाग्य आनी फर्स्ट टायम हांव हांग राबून देवालेदूर म्हणटा. म्हाका हांगा माधव पुराणीक वेदिकेंत म्हणच्या मेळ्ळा जाल्यार हांगा फर्स्ट टायम. सो एक व्हड भाग्य म्हगेले खातीर. सो हांव एक गणपती भजन म्हणू इच्छिता. तुझं मागतो मी आता, मागतो आता, तुझं मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता. तुझं मागतो मी आता, मागतो मी आता, तुझं मागतो मी आता. तुझी ठाई माझी भक्ती, तुझी ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती. तुझे ठाई ज्याची प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती, संगती मज द्यावी एकदंता. तुझं मागतो मी आता, धरणी धरायसे द्यावे, धरणी धरायसे द्यावे, सर्वभूती लीन व्हावे. तुझे शरण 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 आलो, पतित मी जाण, पतित जाण आलो, पतित मी जाण, पतित जाण, मज द्यावे एकदंता. तुझं मागतो मी आता, तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे इक्षुचा पधरा. माझी दे करुणा, तुझं लागी गजानना, गजानना, तुझं लागी गजानना, गजानना, मज द्यावे एकदंता. तुझं मागतो मी आता, मागतो मी आता, तुझं मागतो मी आता, मागतो मी आता, मागतो मी आता.